ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल अनुसुईया उइके ह आज अपन पदभार संभालिन। राजधानी के राजभवन म आज संझा ओमन ला छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश पीआर रामचंद्र मेनन ह पद अउ गोपनीयता के शपथ देवइन। 10 अप्रैल 1957 के मध्य प्रदेश म छिंदवाड़ा जिला के रोहना कला गांव म जन्मे अनुसुईया उइके ह अर्थशास्त्र म स्नातकोत्तर अउ विधि म स्नातक के उपाधि ले हे। अनुसुईया उइके ह 1985 म दमुआ ले विधानसभा चुनाव जीत के राजनीतिक जीवन के शुरुआत करिन। मध्य प्रदेश सरकार म महिला अउ बाल विकास मंत्री रेहे के संगे संग राज्यसभा सांसद घलो रिहिन। आज शपथ लेके पहिली अनुसुईया उइके ह रईपुर के जय स्तंभ चौक पहुंच के शहीद वीर नारायण सिंह के फोटू म फूल माला चढ़ाइन। एखर पहिली ओमन शहीद वाटिका म शहीद मन के सुरता म बनाए गे अमर जवान स्तंभ के आगू नमन करिन। आज ही रईपुर के पूर्व सांसद अउ भाजपा के बड़का नेता रमेश बैस ह त्रिपुरा म राज्यपाल के रूप म शपथ लीन। ओमन ला त्रिपुरा उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति संजय करोल ह पद अउ गोपनीयता के शपथ देवइन। 2 अगस्त 1947 के रईपुर म जन्मे श्री बैस 1989 म पहिली घांव लोकसभा के सांसद बनिन। सात घांव लोकसभा के सदस्य रेहे अउ केंद्र सरकार म मंत्री के रूप म काम करिन। श्री बैस के शपथ ग्रहण समारोह म छत्तीसगढ़ ले भाजपा अउ कांग्रेस के कुछ एक नेता अउ पदाधिकारी घलो शामिल होइन। आज ही मध्य प्रदेश म बड़का भाजपा नेता लालजी टंडन, पश्चिम बंगाल म जगदीप धनखड़, बिहार म फागू चौहान अउ नागालैंड म आरएन रवि ह राज्यपाल के रूप म शपथ लीन। बस्तर जिला म पाछू तीन दिन ले होवत सरलग बरसा के सेती जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। जगदलपुर के निचली बस्ती म पानी भर गे हे। उहें, तीर तखार के कतकोन गांव के रद्दा ले संपर्क कट गे हे। भारी बारिश के सेती बस्तर जिला के कई ठिन गांव टापू बन गे हे। रईपुर जगदलपुर राष्ट्रीय राजमार्ग म जगदलपुर शहर ले करीबन 14 किलोमीटर पहिली मेडिकल कॉलेज के दुनों कोति रद्दा ऊपर ले पानी बोहाय के सेती यातायात प्रभावित होय हे। प्रशासन ह ये रद्दा म गाड़ी के अवई जवई बंद कर दे हे अउ सुरक्षा खातिर जवान मन ला लाइफ जैकेट संग तैनात करे गे हे। बरसा के सेती जिला के स्कूल मन म छुट्टी दे दे गे हे। उहें, इंद्रावती नंदिया के जलस्तर खतरा के निशान ले ऊपर बोहात हे। एला देखत प्रशासन ह अलर्ट जारी करे हे। एती दंतेवाड़ा जिला म घलो संकनी डंकनी नंदिया के जलस्तर सरलग बाढ़त हे। जिला प्रशासन कोति ले प्रभावित लोगन ल सुरक्षित जगह म पहुंचाए जात हे। ओती सुकमा जिला म पाछू तीन दिन ले होवत भारी बरसा के सेती सबरी नंदिया के जलस्तर बाढ़ गे हे। राज्य सरकार के मंत्री कवासी लखमा ह सुकमा अउ तीर तखार के बाढ़ प्रभावित क्षेत्र ल देखिन अउ कलेक्टर ल प्रभावित क्षेत्र म राहत अउ बचाव काम बर जरूरी कदम उठाए के निर्देश दीन। सुकमा कलेक्टर ह बाढ़ के स्थिति ल देखत ओडिशा कोति जवइया रद्दा म अवई जवई ल रोके के निर्देश दीन। इही बीच मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस्तर संभाग म होवत सरलग बरसा ल देखत बस्तर संभाग के आयुक्त अउ जम्मो जिला कलेक्टर मन ल कोनो भी किसम के हालात ले निपटे खातिर बचाव के तियारी राखे बर किहीन हे। श्री बघेल ह आज बस्तर संभाग के आयुक्त अमृत खलखो ले फोन म गोठबात करके उहां के स्थिति के जानकारी लीन। सुकमा जिला म आज पुलिस संग होय मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गे हें। ये मुठभेड़ कोंटा थाना क्षेत्र के कन्हाईगुड़ा म होइस हे। पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा ह बताइन कि माओवादी मन के ये क्षेत्र म होय के जानकारी मिले रिहिस। एखर बाद डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम ल कन्हाईगुड़ा क्षेत्र बर भेजे गिस। जब ये टीम क्षेत्र म पहुंचिन, त माओवादी मन ह पुलिस ऊपर गोलीबारी शुरू कर दीन। पुलिस कोति ले करे गे जवाबी कार्रवाई म दू झिन माओवादी मारे गे हें। घटना के जगह ले पुलिस ल माओवादी मन के शव के संगे संग हथियार, ग्रेनेड लॉन्चर समेत आने जिनिस बरामद होय हे। बिलासपुर जिला म पाछू रतिहा एक ट्रैक्टर के अंते-तंते होके पलटे ले ड्राइवर समेत पांच झिन के मौत होगे। एमा चार झिन मजदूर रिहीन। ये जम्मो झिन कोनी क्षेत्र के चुमकवा गांव के रहइया रिहीन। ये घटना जिला के हिर्री थाना क्षेत्र के हरय, जिहां बिजली तार खींचे के काम चलत रिहीस। चारों मजदूर उहें काम करत रिहीन हे। पाछू रतिहा ये मन काम सिराय के बाद ट्रैक्टर म बइठ के लहुटत रिहीन। इही बेरा ट्रैक्टर ह अंते-तंते होके गड्ढा म गिर गे। राज्य सरकार ह प्रदेश के सहकारिता निर्वाचन आयुक्त गणेश शंकर मिश्रा ल पद ले हटा दे हे। उखर जगह म बड़का प्रशासनिक अधिकारी मनोज पिंगुआ ल सहकारिता निर्वाचन आयुक्त के अतिरिक्त प्रभार सौंपे गे हे। भिलाई के कांग्रेस विधायक देवेंद्र यादव ह श्री मिश्रा के खिलाफ कथित घोटाला के शिकायत करत राज्य सरकार ल चिट्ठी लिख के ओमन ल पद ले हटाए के मांग करे रिहीन अउ उखर ले जुड़े संबंधित जांच के मांग करे रिहीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।